श्री गणेश स्मरण। प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बंधुं सिन्दूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उदण्डविघ्नपरिखण्डनं चण्डदण्डमाखण्डलादिसुरनायकवृन्दवन्द्यम्। श्रीमन्महागणाधिपतये नमः। विष्णु स्मरण। प्रातः स्मरामि भवभीतिमहार्तिनाशं नारायणं गरुडवाहनमब्जनाभं ग्राहाभिभूतवरवारणमुक्तिहेतुं चक्रायुधं तरुणवारिजपत्रनेत्रम्। श्रीविष्णवे नमः। शिवस्मरण। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गंगाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तमीशं संसाररोगहरमौषधमद्वितीयम्। शिवाय नमः। देवी स्मरण। प्रातः स्मरामि शरदिन्दुकरोज्ज्वलाभां सद्रत्नवन्मकरकुण्डलहारभूषां दिव्यायुधोर्जितसुनीलसहस्रहस्तां रक्तोपलाभचरणां भवतीं परेशाम्। महादेव्यै नमः। सूर्यस्मरण। प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुरयजूंसि सामानि यस्य किरणाः प्रभवादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्ष्यमचिन्त्यरूपम्। श्री सूर्याय नमः। त्रिदेवों के साथ नवग्रह स्मरण। ब्रह्मा मुरारिस्त्रिपुरान्तकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनि राहु केतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। भृगुर्वसिष्ठः क्रतुरङ्गिरश्च मनुः पुलत्स्य पुलहश्च गौतमः रैभ्यो मरीचिश्च वनश्च दक्षः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। प्रकृति स्मरण। पृथिवी सगन्धा सरसास्तथाप स्पर्शी च वायुर्ज्वलितं च तेजः नभः सशब्दं महता सहैव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। इत्थं प्रभाते परमं पवित्रं पठेद् स्मरेद्वा शृणुयात् च भक्त्या दुःस्वप्नाशयित्वा सुप्रभातं भवेत् च नित्यं भगवत्प्रसादात्। ॐ नमो नारायणाय।